दर खां ॿाहिरि वञे। छोरी तो वही सही सामान भी खड़ी वही तोरी भी खड़ी वही मार का खुदा की पैसे ये तो सजो नकल का चाय हली वही पली बाहर घर भजी वही क्या ना अरबेलिया ने सत बिराई है हींअर बाहर निकतानी वो पंजे अखियुनि सां उनके घर का बाहर भी ॾिठो आहे। हां होश में बताई भले शादी चई। अरे अर्जुन खुदा जी का मार पैसे que postiane kapune pune sim potido ele que pera taju bola da wali puta gulwa anu e khabar bajine e bajo baju do अदी असी किथे ता चो त असा के पनाह दियो सिर्फ हिता कढी असा का शहर ते पहुचायो तहाजी वडी मेहरबानी थी जी जेकरे हिता असा तवा के के महफूज जाय ते छडे अचो आई वलीदाद वारा तवा जे वार जो नालो न वठन त पोए तू पांजी भेण अरबेली जो संग मुझे सौट के दींदे मंजूरा मुखे बिल्कुल कबूल आ हाँ असा के कबूल असा के कबूल मुखे अरबेली करे मुखी कबूल आही तू कुछ सोचो खून थींदा खून ये वलीदाद वारा एडी बदनामी बर्दाश्त करे अखियूं बंद करे कोन वेहंदा उन वलीदाद जो कम असा के सजे गोठ अगे झुकाणो आहे तदह त मानन के पनाह थो ॾियां सौट चयो त समझो तवा के पनाह मिली वई वलीदाद वारा भले भजी बस कर वो तवा के कहमा महफूज जगह ते छड़े तो अचा मेहरबानी सही लख थोरा अल्लाह ताला खुश कदो बोला कदो सब आबाद हो
मथे ते हथ रखी बिठो आहीं मथे ते हथ रखी त मूंखे वेहण घुर्जे मूंखे त घर खां ॿाहिरि निकिरण जहिड़ो त मां न रहियो उथ दा वक्त वेहण जो न थई जेकॾहिं ईअं वेही मातम करणो अथई न त पोइ इन बंदूक मां हण गोली मूंखे गोली मूंखे पूरो करे छॾ मूंखे पूरो त पोइ वेही मातम कजां वई मुंहिंजो मातम बोला दादा अड़े अहिड़ियूं ॻाल्हियूं करे मुंहिंजे जीअ खे जीअर छो थो ॾी अलाह तोखे वॾी हयाती ॾींदो मरंदा त सिर्फ़ ऐं सिर्फ़ तुंहिंजा दुश्मन मरंदा दुश्मन न दादा न मूंखे ज़िंदगी जूं दुआऊं न ॾे जेकॾहिं मुंहिंजे लाइ कुझु करणो अथई न त वञ मुंहिंजी कुंवार खे वठी अच चाहे अरबेली सते आसमान ते हुजे न तॾहिं बि हुनखे ॻोल्हे वठी अच ते जेकॾहिं अरबेली तोखे न मिले न त पोइ हीअं कजां कफन न थियो अजां कफन छो त हाणे हिन घर खां मौलादा जो लाश त ॿाहिरि निकिरी सघे थो पर जेरे मौलादा हिन घर खां ॿाहिरि पेर बि नथो रखे सघे वञ दादा वञ अरबेलीअ खे वठी अच इन खां पहिरियां जो माण्हुनि जा ताना मुंहिंजो हाउ ॾारे विझनि वञी अरबेलीअ खे ॻोल्हे अच अरबेलीअ खे बोला दादा संभाल पाण खे अरे संभाल पाण खे मूंखे हथ न लाए न लाए ऐं न रोक मूंखे मूंखे मुंहिंजे जुड़ण जो मातम करण दे मूंखे पंहिंजे जुड़ण जो मातम करण दे मूंखे अदब मौला दादा मरियो भाॼाई इहो तव्हांजो भाउ मौलादाद मरी वियो मूंखे क़िस्म पैदा करण वारे जी ज़ात जो अरबेली आसमान जी ऊंचाईअ ते हुजे या ज़मीन जे तहखाने में हुजे जेकॾहिं मां हुनखे उतां कढी अचे तुंहिंजे कदमनि ते न उछलाओ त मुंहिंजो नालो बि वली दाद नाहे छो त पत्थर वली कंहिंजो बि पुराणो छो न हुजे पर फिकर खे भञण जे कमु ईंदो आहे ऐं हू मुंहिंजे अॻियां भितर आहिनि भितर ये बोर करे छॾींदो मान बोर अच मां साथ खुदा यो आन वली गोले वठी केड़ा विंदा ये अच्छी दीदा यह खबर अदा वारनि ताईं कीअं पहुचायां त अरबेली खे लिकाइण में हथ रबू ऐं रुस्तम जो आहे।
जेकॾहिं अदा वारनि ताईं इहा ख़बर जल्द न पहुचायमि त बदनामी जे ख़ौफ़ खां अदा मौलादात पाण खे मारे न विझे। मूंखे वञी इहा ख़बर हर हालत ताईं अदा वारनि खे पहुचाइणी पवंदी। काॾे पई वञी? काॾे कोन पई वञा, नलके ते हथ मुंहुं धोइण पई वञा। तूं छा मूंखे बेवकूफ़ पई समझी? मूंखे ख़बर आहे त तूं पंहिंजे भाइरनि खे ॿुधाइण पई वञी, पर कन खोले ॿुधी छॾ राणी। हिन चकर जेकॾहिं तो घर खां ॿाहिरि कदम बि रखियो न त टंगू भञी हलण जे क़ाबिल बि न छॾींदोसांइ। अरे हल तेरे, हल हल। अकबर तू हिन वक्त हिते? ही वक्त तो जानू जे अचण जो आहे ऐं उन तोखे मूंखे ॾिसी वतो त। बस मारिया, जानो जो फिक्र न कर। मां तो सिर्फ तोखे ॾिसण आयोसि, तुंहिंजो दीदार करण लाइ आयोसि। तोखे ॾिठमि दिलि ख़ुशि थी वई। तूं परेशान न थी, मां वञा थो। कुदरत वारे जे अॻियां देर आहे, अंधेर न आहे उन जे घर में। हाणे वली दादा वारनि सां अहिड़ी हालत थी आहे जो कंध खणण जहिड़ा न रहिया आहिनि। आहिस्ते मन आहिस्ते ॻाल्हाए। हिन वक्त वली दाद होश में न आहे, छितो थी पियो, छितो चके न विझे। वाह तुम्हारे को गिगू पई थियूं करण से। जेकॾहिं असांजे तरफ़ खां हिनखे थोरी बि चूचट ॿुधण में आई न, ईअं सम्झ निड़ी त लतर के सां साह कढंदो। हा मूंखे इहा ॻाल्हि सम्झ में कान थी अचे त इहे हमज़े वारा वली दाद वारनि जे अखियुनि में मिर्चूं विझी निकिरी काॾे विया। दोलण तोखे अॻ में कहिड़ी ॻाल्हि सम्झ में आई आहे जो हीअ ॻाल्हि तोखे सम्झ में नथी अचे? जीअं बि थियो सुठो थियो। मां चवां थी त असुल दुश्मन जी डांगी भॼे त बि भलो थियो। मूंखे त इहो ख़ौफ़ आहे त वली दादा वारनि जो शक फिरी गिरी असांजे मथां न अचे। ख़बर फ़क़ीर, जॾहिं असांजा पलव साफ़ आहिनि त पोइ असां छो ड्रिजो? इन ही जे करे मां जो वली दादा वारनि खे जेकॾहिं को ॿियो न मिलंदो आहे न, उन जी कसर बि असां मां कढंदा आहिनि। ऐं हाणे बि जे किथां ॾस पतो न मिलनि न त असांजे मथां पातरनि जो वसकारो कंदा, असांखे पटींदा। मूंखे त डपा थो न खां पोइ असांजो कहिड़ो असर थींदो। ओ अब्बा, हाणे जेको हशर आहे वली दादा वारनि सां, अहिड़ो कंहिंसां छल न थिए। पर जे सुधरिया त सुधरिया, जे न सुधरिया न त अञा ॾिसजांइ कुदरत वारो अहिड़ो हशर कंदुनि, अहिड़ो हशर कंदुनि जो पंहिंजो पाण खे न सुञाणींदा। अदाब पटे गिरा हणी वठ। भाॼाई हीअं कर जो हिन में ज़हर ज़रो मिलाए अच त जीअं आख़िरी गिरा हणी पंहिंजी ज़िंदगीअ में जान छॾाए छॾे। ख़ैर घुर अदाब, ख़ैर घुर। मरन तुंहिंजा दुश्मन? हाणे दुश्मन मरण या सॼी। हाणे मां त कंहिंखे मुंहुं ॾेखारण जे बि लाइक़ु न आहियां। पहिरियां जॾहिं घर खां निकिरंदो हुयुसि न त कंध मथे करे निकिरंदो हुयुसि। हाणे जेकॾहिं कंध झुकाए बि घरां निकिरां न त माण्हुनि जा ताना ऐं मेणा मुंहिंजे दिमाग़ जूं रगूं टोड़े छॾींदा। अदा माण्हुनि जे ॻाल्हियुनि ते लॻंदे त पोइ किथे जीए सघंदे? भाॼाई
भजाई ना जीण लाइ का वाट रही है। जेतिरो तूं सोची थो न एतिरी वॾी ॻाल्हि नाहे। एतिरी वॾी ॻाल्हि नाहे भाॼाई। मुंहिंजी रन वनवाह मां भॼी वई आहे ऐं तूं चई थी त वॾी ॻाल्हि नाहे। ख़ैरत वारे माण्हू लाइ त ॿुॾी मरण जो मक़ाम आहे भाॼाई, ॿुॾी मरण जो। तूं चई थी त वॾी ॻाल्हि नाहे। ॻोठ जे ॿार बच्चे पोड़े हर एक जी ज़बान ते मुंहिंजी बेग़ैरताई जा चर्चा ऐं किस्सा आहिनि ऐं तूं चई थी त वॾी ॻाल्हि नाहे। ॿुॾी मरण जो मक़ाम आहे भाॼाई, ॿुॾी मरण जो मक़ाम आहे। हाणे जेकॾहिं अरबिली मोटी बि आई न तॾहिं बि ही मौलादात कंध मथे करे कॾहिं बि कोन जी सघंदो, कॾहिं बि न। तव्हांजी महिरबानी जो तव्हां मूंसां मिलण आया आहियो ऐं हाल अहवाल वठण आया आहियो। महिरबानी तव्हां जो असांजे मथां बा, न त अॼुकल्ह पंहिंजो बि साथ नथो ॾे जेतिरो तव्हां असांजे मथां साथ ॾिनो आहे। मंज़ूर यार आख़िरी भलाई इहा बि करे छॾ। मूंखे सच सच ॿुधाए, चाचो बिजार ज़िंदा आहे या बहाउल ख़ान उनखे मारे विधो? जेकॾहिं चाचा बिजार खे रईस जा माण्हू खणी वञनि हा न त हिन महिल त उनखे मारे क़बर हवाले कनि हा, पर हुनखे हितां पुलिस गिरफ़्तार करे वई आहे ऐं थी सघे थो त हुनखे सूबेदार लिकायो हुजे या सूबेदार रईस जे हवाले कयो हुजे। ॻाल्हि त वञी उहा ई थी न मंज़ूर। चाचो बिजार पहुची त बहाउल ख़ान जे हथनि में वियो न। जेकॾहिं सूबेदार रईस बहाउल ख़ान जे हवाले कयो हूंदुसि न त ज़िमे सां ईअं सूबेदार खे पंहिंजी नौकरी त नाहे विञाइणी। उहो त आहे, पर बहावल ख़ान जो न दीन न ईमान। उहो हिन वक़्तु पंहिंजा होश विञाए वेठो आहे। ॿार जी शनाख़त थोरे पके जी। मूं कोर्ट में केस दाख़िल कयो आहे। 3 ॾींहनि अंदरि सूबेदार चाचा बिजार खे कोर्ट में पेश ज़रूर कंदो ऐं सूबेदार पंहिंजी नौकरी बचाइण लाइ रईस बहाउल ख़ान खे इहो क़दम खणण न ॾींदो। तव्हां बेफ़िक्र थी रहो, तव्हांजे हमराह खे कुझु बि कोन थींदो। अलाह भलाई कंदो मंज़ूर। असांखे बहाउल ख़ान मारे विझे न दुख न थींदो। दुश्मनी में बहाउल ख़ान हर हद टपी चुको आहे। हाणे न मस्त उठ खे नक में फूलो हणो पवंदो। फूलो